जय डुग्गर साथियो, मेरा नांऽ डाक्टर नरसिंह दास ऐ। में बतौर assistant professor government degree college च पढ़ा करना। मेरा इस प्रेजेंटेशन दा विशे ऐ लोक साहित्य। लोक साहित्य लोक वार्ता जां लोक संस्कृति दी इक लाजमी विधा ऐ। इस आस्तै लोक साहित्य ते लोक संस्कृति गी समझने शा पैह्लें असेंगी लोक साहित्य ते संस्कृति दे अर्थ गी शैल चाल्ली कन्नै समझना पौग। सभनें शा पैह्लें में गल्ल करङ लोक दा अर्थ। लोक इक संयुक्त संस्कृत शब्द ऐ, माफ करना, लोक इक संस्कृत शब्द ऐ जेह्दा अर्थ संसार होंदा ऐ। लोक मनुक्खी समाज दा ओह् वर्ग ऐ जेह्ड़ा आधुनिकता, आभिजात्य संस्कार, शास्त्र, कताबी शिक्षा दी चेतना ते अहंकार थमां परे रौंह्दा ऐ ते इक परंपरा दी रोड़ा च जींदा रौंह्दा ऐ। अंग्रेजी च इस लेई फोक शब्द दा प्रयोग होंदा ऐ। दूआ, संस्कृति। संस्कृति कुसै समाज च बड़ी डूंह्गाई तक समाए दे अनगिनत गुणें ते उं'दे कट्ठ दा नांऽ ऐ, जेह्ड़ा उस समाज दे सोचने, बचारने ते कम्म करने दे रूपै च समाए दा होंदा ऐ। संस्कृति शब्द क्री धातु थमां बने दा ऐ। क्री दा मतलब करना होंदा ऐ। विद्वान इस धातु थमां त्र'ऊं शब्दें दी उत्पत्ति मनदे न। पैह्ला प्रकृति, दूआ संस्कृत ते त्रीया विकृत। प्रकृति दा अर्थ होंदा ऐ मूल जां मूल स्थिति। संस्कृत दा अर्थ होंदा ऐ कीता जाना जां सुधारना जां सुधरी जाना। ते विकृत दा अर्थ होंदा ऐ बिगड़े दा जां बिगड़ी जाना। मतलब एह् होआ, कुसै समाज च जो किश बी कीता जंदा ऐ, ओह् उस समाज दी संस्कृति होंदी ऐ। अंग्रेजी च संस्कृति आस्तै कल्ट शब्द प्रयोग होंदा ऐ, जेह्ड़ा लैटिन दे कल्ट जां कल्टस थमां बने दा ऐ, जेह्दा अर्थ ऐ राह्ना-बाह्ना ते विकसित करना। संस्कृत च इसदा अर्थ होंदा ऐ सुधरे दे हालात जां चीज। संस्कृति दे भेद। अज्ज संस्कृति शब्द मते अर्थें च इस्तेमाल होंदा ऐ। साढ़े देशै च वैदिक काल थमां गै संस्कृति दियां दो बक्ख-बक्ख धारां बगदियां आवा करदियां न। ओह् न, पैह्ली ऐ शिश्ट संस्कृति ते दूई ऐ लोक संस्कृति। शिश्ट संस्कृति दी गल्ल करां तां एह् उस वर्ग दी संस्कृति ऐ जिंदा बौद्धिक विकास होई चुके दा होंदा ऐ ते उंदी संस्कृति दा स्रोत वेद, पुराण ते शास्त्र होंदे न। एह्दे साहित्य गी शिश्ट साहित्य गलाया जंदा ऐ। ते नंबर ख पर दिक्खो तुस, लोक संस्कृति। एह् ओह् संस्कृति होंदी ऐ जेह्ड़ी अपनी प्रेरणा लोक कोला हासल करदी ही, जिसदा स्रोत जनता गै ऐ ते बौद्धिक विकास दे हेठले स्तर उप्पर हाजर ही। लोक संस्कृति मनुक्खी जीवन दी शक्ति होंदी ऐ। लोक संस्कृति दा अर्थ दसदे होई प्रोफेसर कृष्ण कुमार गोस्वामी होर गलांदे न, असल च संस्कृति दा सरबंध संस्कार कोला ऐ। इसदा अर्थ होआ साफ करना, स्वच्छ करना जां शैल बनाना। जेह्ड़ी स्थिति असेंगी कुसै चीजा च जीवन सिद्धि दे कोल पुजांदी ऐ, उ'ऐ श्रेष्ठ ऐ जां उत्तम खुआंदी ऐ। इस कल्याण दी साधना गै संस्कृति ऐ। साढ़े जीवन च साढ़े जीवन दे आचार-विचार ते परिष्कार दा विधान गै संस्कृति ऐ। लोक जीवन दे बक्ख-बक्ख सरबंधें च औचित्य दा पालन गै संस्कृति ऐ। रजनी पात्रे राजदार होर आखदे न, कुसै बी संस्कृति दा सरमाया उसदा लोक साहित्य मन्नेआ जंदा ऐ। एह् साहित्य पारंपरिक रूप च लोक जीवन कोला जन्मे दा, जन सामान्य दे नंद ते विषाद दा सुरसागर ऐ, जेह्ड़ा ज्हारें ब'रें कोला बगदा आवा करदा। साहित्य दा स्वरूप। में साहित्य दे स्वरूप उप्पर गल्ल करां तां साहित्य लेई पैह्लो-पैह्ल काव्य शब्द दी बरतून होंदी ही। साहित्य शब्द साहित्य च यत प्रत्यय लग्गने कन्नै बने दा, जेह्दा अर्थ शब्द ते अर्थ दा सहभाव ऐ। शब्द ते अर्थ मिलियै साहित्य खुआंदे न। संस्कृत दी उक्ति "शब्दार्थो साहित्यो साहित्यम" दा बी इ'यै अर्थ होंदा ऐ जे संस्कृत दे प्राचीन आचार्यें साहित्य गी परिभाषित करने दा प्रयास कीते दा ऐ, जेह्दे च आचार्य भरतमुनि शा पैह्लें कोई ग्रंथ नेईं मिलदा। आचार्य भरतमुनि होरें जेह्ड़े लक्षण नाट्यशास्त्र च दस्से दे न, उं'दा भाव एह् ऐ, जेह्ड़ा मिट्ठे ते कोमल पदें कन्नै सजे दा होऐ, आम लोकें आस्तै सुखपूर्वक समझै च औने आह्ला, युक्ति-युक्त होऐ, नाच कन्नै भाव सरबंधत होन, रस दियां मतियां सारियां धारां प्रभावत होन, संधियें ते संधान कन्नै युक्त होऐ, उ'ऐ सर्वश्रेष्ठ काव्य ऐ। संस्कृत साहित्य च साहित्य शब्द दी बरतून केई बक्ख-बक्ख अर्थें च मिलदी ऐ। अध्ययन विश्लेषण करने पर साढ़े सामनै इसदे दो रूप सामनै औंदे न। पैह्ला, साहित्य उस रचना दा नांऽ ऐ जेह्दे च बक्ख-बक्ख भावें, विचारें गी किट्ठा करियै पेश कीता गेदा होऐ। इस अर्थ गी सामनै रक्खियै गै हिंदी दे विद्वान लेखक महावीर प्रसाद होरें इक परिभाशा दित्ती दी ऐ। ओह् ऐ, ज्ञान राशि कन्नै भरी दी रचना दा नांऽ साहित्य। साहित्य दी इस परिभाशा गी जेकर मन्नी लैता जा तां गणित, दर्शन, चिकित्सा आदि सारियां पोथियां साहित्य दी कोटि च आई जाङन। नंबर 2, जिस रचना कन्नै माह्नू दा कोई ना कोई स्वार्थ होऐ जां उद्देश्य पूरा होंदा होऐ, साहित्य खुआंदा। साहित्य दी एह् परिभाशा बी बड़ी अधूरी ऐ। हर चीजै थमां ते उसदी मुल्ल सूचियें थमां बी मनुक्खै गी लाह् होंदा ऐ, पर उसगी काव्य शास्त्र च इ'नेंगी साहित्य दी कोटि च नेईं रक्खेआ जाई सकदा। अंग्रेजी भाशा च साहित्य आस्तै लिटरेचर शब्द दा प्रयोग होंदा ऐ, जिसदी उत्पत्ति लैटिन दे लिटरा शब्द थमां होई दी ऐ। इसदा सिद्धा सरबंध लैटर कन्नै, लैटर वर्ण जां लिपि दा बोधक होंदा ऐ। इसलेई लिटरेचर दा व्युत्पत्ति परक जां शाब्दिक अर्थ ऐ ऐसी रचना जेह्ड़ी लिखत रूपै च पेश कीती गेदी होऐ। मगर मते सारे विद्वान साहित्य दा लिपिबद्ध जां लिखत होना गै लाजमी नेईं मनदे ते नां गै सारियां लिखी दियां चीजां साहित्य खुआई सकदियां न। साहित्य दियां परिभाशां। शब्द ते अर्थ दे सन्हाकड़े मेल गी साहित्य गलाया जंदा ऐ। एह् जेह्ड़ी परिभाशा ऐ, आचार्य कुंतक होरें दित्ती दी ऐ। दूई परिभाशा आचार्य विश्वनाथ होरें दित्ती दी ऐ। ओह् गलांदे न कि रस भरोचा वाक्य गै साहित्य होंदा ऐ। धन्नवाद।